Acaban, شيخه تكونوا مش تجدون بها رغستين شيخه او كان لك سي وركه مال لا كانوا فتوجي لا تبع كانوا وجي خري لا شك متواضع طبعا كانوا وجوه ये पहले कानो नोरा खर्चन नशी पूरे वही के पूरे बस नहीं मैं सो हरचा को है जरूरत है के अबे ना टीम से की पास उठा के Acá ya más estar para. ورا بولا سري Au kana guarda primera o shuvida de خراب ده. Ya pasó. apa kali शेख यो वगे ने पोख कली तास बुली Ya como la clack di sole cacha onda वगे बघ. धक्के फजूले Ya तसं काय ओरा सळ्या तोर काढे सळे. मैं तारे कार ले असता तोर तोर. नीम नीम ते कोळली गोरा पदी मुसा. ना कम जाए के गुनाहगार मला दिशा जाण झालं असे जान जाऊ पा तो ऐसे चले जरा बाद माने वर कळला का ना वगे राहता काय. बोल रहा तुम बाबा जावन एवढा आडम जाना का दा मला स्पीअर दे दा बाबा काय यार मारा उल्या उस नावनी चौधरी दा बेट डबल मारा उल्या यार दा ओरता दा डबल का सरवट दिशी तो बोले हा वा खुदा खैर ده تو کوله بکی ده. इला का मुल्या रुस्त शहर इला का मारा उल्या का yo dia da kana video. عليكم ها هذا الشيخ ده كسيوغي زم ستاسو ملګری ستاسو ورور قاضي محمد شهید امین خمدر صاحب دی وخت ستاسو نه اجازه غواړي او والسلام ښه بنده کوم کنه